सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन पुनिया है, बाकी कुछ लोग आज तक कुछ लोग कल मनौतन भाई बहिन के परब राखी के त्योहार। नीतीश कुमार 8वीं बेर मुख्यमंत्री के रूप में तब तेजस्वी यादव दोसर बेर उप मुख्यमंत्री के रूप में लेलन शपथ। महागठबंधन के सरकार 24 तारीख के विश्वास मत हासिल कर सका है। शपथ ग्रहण समारोह में लालू के छोड़ के बाकी उनका पूरा परिवार शामिल होयल। नीतीश कुमार कहल का कि जौन सुशील मोदी भाजपा के तरफ से उप मुख्यमंत्री रहतन हल त ई नौबत न आए तक हल। 15 अगस्त के इबेर स्वदेशी तोप से देल जाए दिल्ली में सलामी। बिहार बोर्ड में अब 39 बच्छर तक के सर्टिफिकेट ऑनलाइन भेटायत, माने 1983 से अब तक। जस्टिस यू you Lalit होयतन 49वां सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश। नया संसद भवन में लगावल जाए हाथ से बुनल मिर्जापुर के कालीन। पॉकेट में पॉस मशीन सटा के पैसा उड़ावे वाला गया के 4 गो चोर पटना से गिरफ्तार कैल गेलन। बड़गांव में 3 गो आतंकी के ढेर कर देवल गेल। आतंकवादी सभे के बचावे पर भारत चीन के घेरलक, सुरक्षा परिषद में उठौलक सवाल। ब्रिटेन के प्रधानमंत्री कहल का कि बेसी काम करे वाला होयतन उनकर उत्तराधिकारी। जांच लेल अटॉर्नी जनरल कार्यालय पहुंचलन अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। इमाम हुसैन के शहादत में निकालल गेल गया जी में जंजीरी मातम जुलूस। गया जी में 163 किलो पनीर और 10 किलो नकली खोवा जब्त कैल गेल। गया से बैंकॉक लेल विमान सेवा आज से शुरू हो जाए। अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में टूट सका है एतवार के मैच शुरू होवे के परंपरा। भारत विश्व कप के तैयारी से पहले 54 गो क्रिकेटर के अजमा चुकल है। पहलका T20 match में आयरलैंड अफगानिस्तान के 7 विकेट से हरा दिलक। T20 ranking में भारत के सूर्य कुमार नंबर 2 पर हथन, तब नंबर 1 पर पाकिस्तान के बाबर आजम कायम हथन। बर्मिंघम राष्ट्रमंडल खेल से 2 गो पाकिस्तानी मुक्केबाज लापता हो गलन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी तो है, पानी भी आवा है, बाकी रुका न है। अब जो नदी में पानी ना आए, अहरा पोखरा सुखल है, उन्हें कोरोना भी देश में बढ़ रहा है, ओकरो से बचे ले हो सके तो मुंह और नाक पर मास्क लगाते। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।